आज सवेरे सवेरे गर्मा गर्म बनलो मड़ुआ के रोटी। देखो कैसे तावा पर बन रहा है, गोल गोल एकदम, बहुत मजा आवे। पहले बाबा दादा बहुत खाल खी। वह 4 प्रकार के चटनी हलो, धनिया के चटनी, बैगन के चटनी और गांजी, और एगो देखो लहसुन मिर्चैया हरियर का गुड़ के खाओ और मड़ुआ के रोटियां। देखो कितना मजा आई। तो पहले बाप दादा खाल खी तब न तंदुरुस्त रहल खी। और बाद टोटो से चल लियो स्कूल, स्कूल पहुँचलियो तो सबसे पहले विद्या के मंदिर है, चरण स्पर्श के लिए हम ही नहीं सब सर आबो की बच्चा लोग भी करो। ओकर बाद ऑफिस में एलियो, अपना अटेंडेंस सेल्फी तेल्फी के बाद अपन अटेंडेंस ई सब बनेलियो, बना उना के तैयार हो गलियो। प्रेयर ई सब होलो, सब सर उर अपना समय से क्लास उलास गेलखू। ओकर बाद हम थोड़ा देर के बाद रसोईया उसोईया के सब ठीक ठाक कैलियो, खाना बने के, ओकर बाद विजिट में निकल। दिक्कत होता तो कुछ भी हैं समझे। Good morning all of you, sit down. Sir हमर रसोईया सबके देखो खाना उना बना के धूप सेक रहा हुआ, सब इंतजार कर रहा कखने टिफिन उफिन होते। रात में मुकेश पटेल के बेटा ईशान पटेल के हैप्पी बर्थडे हले, उनकर घर गेलिए, आशीर्वाद उशीर्वाद दिलिए बेटा के और खाना खा के घर आ गेलिए।